आईपीएल प्रेमी मन बर बढ़िया खबर, बता देन कि आईपीएल के मैच अब दोबारा ले शुरू होही। यूएई म खेले जाही मैच। सितंबर अउ अक्टूबर म आईपीएल मैच के आयोजन होही। बता देन कि इंडियन प्रीमियर लीग आईपीएल के 14वां सीजन के मुकाबला यूएई म खेले जाही। ये फैसला भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड ह शनिवार के विशेष आम बैठक म लिहिस। टूर्नामेंट के आयोजन सितंबर अक्टूबर म होही। बता देन कि आईपीएल के 14वां सीजन के 31 मैच खेले जाना बाकी हे। ये जम्मो मुकाबला यूएई म होही। हालांकि तारीख के घोषणा बीसीसीआई ह नइ करे हे। फेर कई टीम ला कोरोना के केस आए के बाद आईपीएल 14 ला 4 मई को टाल दे गे रहिस हे। 2 मई तक कुल 29 मुकाबला होए रहिस हे। तो अभी आईपीएल प्रेमी मन बर बढ़िया खबर, बता देन कि आईपीएल के आयोजन दुबई म करे जाही।